लंडन एथियोपियन औरत जी अनोखी दावा डॉक्टरनि खे हैरत में विझी छॾियो। संदसि चवणु हो त 16 सालनि खां हिन न कुझु खाधो आहे न पीतो आहे, पर ॾेही ख़ाबरू इदारे जी रिपोर्ट मूजिबि एथियोपिया जे मिलोवर्क एम्बो नाले औरत खे तबियत ख़राब थियण बाद अस्पताल दाख़िल कयो वियो। मिलोवर्क एम्बो डॉक्टरनि खे ॿुधायो त 16 सालनि खां हिन न कुझु खाधो आहे न ई पीतो आहे। संदसि इन दावा बाद डॉक्टर मुख़्तलिफ़ टेस्टूं करायूं। उन टेस्टुनि में न खाइण पीअण जी तस्दीक थी, जंहिं ते डॉक्टरनि जा मथे ते हथ अची विया। मिलोवर्क एम्बो मीडिया खे ॿुधायो त आख़िरी भेरो 10 साल जी उमिरि में हुन दाल खाधी हुई, जॾहिं त गुज़िरियल 16 सालनि खां न बुख लॻी ऐं न ई उञ लॻी। हुन ॿुधायो त 16 सालनि खां वाशरूम वञण जी बि ज़रूरत न आहे थी। भारत, कतर ऐं दुबई जे डॉक्टरनि सां बि राब्तो कयो, पर उहे बि इलाज न करे सघिया आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।